15 जुलाई 2022 नै बिल्ला सोनीपत आले का एक गाणा रिलीज होया था, या न्यू कह सको हो एक फीलिंग और इमोशन रिलीज होया था डमरू वाला नाम तै। ढूंढूं मैं हरिद्वार में, कदे ढूंढूं मैं केदार में। अर बिल्ला भाई की या फील धरती के माणसां के द्वारा खूब पसंद भी करी गई थी। किसे अन्य ग्रह के वन्य प्राणी यानी कि एलियंस तै मन्नै बुझी कोन्या, बाकी चांस है कि उनकै भी पसंद आई हो। तो फिर दिक्कत किस बात की? या फीलिंग लोगां कै पसंद आण की खुशी में एक गाणा और अनाउंस होता दिख्या, जिसकी बात इस वीडियो में जचा जचा के करांगे। गाणे का के नाम होगा, गाणा क्या पे होगा, साइकिल पे होगा, गाड़ी में होगा, पैदल होगा, गुडलिया होगा या फिर घसड़ता घसड़ता होगा, किस टॉपिक पे होगा, कित्ता होगा, क्यों आओगा, कद आओगा। तो सब तै पहला गाणा लिखण आला, फेर गाणा कंपोज करण आला अर फेर गाणा गाण आला, तो इन्ने गेल राइमिंग करण आला ही है बिल्ला सोनीपत आला। तो यो गाणा लिख्या, गाया अर कंपोज करया है बिल्ला सोनीपत आले नै। गाणे के नाम की बात करां तो वो है पंछी, यानी के बर्ड। अर इसकी कुछ क्वालिटी भी है। यो वो पंछी है जो खुले आसमान में उड़ान भर रहा है अर थ्याया नहीं करता, क्योंकि इसके याराने आसमान गेल लाग रहे है। अर जब याराने आसमान गेल है तो संगत के असर के कारण यो भी ऊपर उड्डै है। अर कुछ इसी ये बात बिल्ला भाई नै खुद भी कही है, जिन्नै थम सुण सको हो। के तेरी गैल टूटी मेरी, अर याराने अम्बरां तै लागे। भाई रे। के तेरी गैल टूटी मेरी, याराने अम्बरां तै लागे। क्या बात है। भोले की दया तै मैं लोगां के दिलां पे छाण लाग रहा हूँ। छोरे। और मैडम, तेरे तेरे नी, मैं किसे और के हाथ में भी ना आणा, क्योंकि मैं पंछी बन के आण लाग रहा हूँ। रे मैं पंछी बन के आण लाग रहा हूँ। जय भोलेनाथ। मान गए गुरु। यो गाणा सच्चाई पर आधारित एक लव सॉन्ग होण आला है, जो कि कैप्शन में बताया गया है। तो इब देख ल्या गाणा कित्ता होगा। आजकल बिल्ला सोनीपत आले के गाणे वाइट हिल धाकड़ तै रिलीज होते दिख्या करै, अर अगर थारी आंख सही सलामत है तो चांस है कि थमनै भी देखे हो। पर यो गाणा वाइट हिल धाकड़ तै ना आकै नव हरियाणवी म्यूजिक लेबल तै आओगा, अर इसका कारण यो हो सकै है कि यो गाणा कुछ टाइम पहला का बण्या धरया हो जो ईब आओगा। कुछ उस्से ढाळ जिस ढाळ आरनेत अर केडी का कोलैब बण्या धरया है पर आता कोन्या। तो ये गाणे बणन के बाद ऑडियंस धोरै धीरे धीरे यानी के गुडलिया गुडलिया आवै है। ईब रिलीजिंग डेट की बात करां तो पाछले गाणे नै आए 15-20 दिन होए है, तो लगभग इतने टाइम में यानी के लगभग 15-20 दिन में और यो गाणा अपणे स्यामी आण के पूरे पूरे चांस है। अर यो गाणा वीडियो की गेल रिलीज होवैगा। अर अगर और कोई खबर किसे पोस्टर के थ्रू बेरा लागेगी तो उस पे भी वीडियो ल्या दी जावेगी। तैयार रहियो अपडेट खातर भी अर गाणे खातर भी। बाकी बिल्ला सोनीपत आला इब किन किन का फेवरेट सिंगर बण रहा है, कमेंट में हार्ट का इमोजी छाप दियो। इस वीडियो में बस इतना ही था, जल्दी मिलांगे किसी और वीडियो गेल। इतने राम राम।